तो भाई लोग अगर तहरा लोग के बजट खाली 10 से 11 हज़ार रुपया बा आ तू लोग इतना में एगो अच्छा खासा ज़्यादा दिन चले वाला बैटरी वाला फ़ोन के लेवे सोचो तार लोग बड़का डिस्प्ले अच्छा डिस्प्ले होको साथ ही में अच्छा कैमरा आओ और 13 GB तक रैम होको। अगर तू लोग ऐसा फ़ोन के ढूंढत तारा लोग तो यकीन मान लो तू लोग बिल्कुल ही सही वीडियो पे आयल बारह लोग। आज हम बात करे वाला बानी टेक्नो पोवा 4 फोन के बारे में। देखो लोग भाई लोग ये फ़ोन तो हमारा काफ़ी हद तक अच्छा लागल लेकिन इनमें कई सारे दिक्कत भी बा कई सारे अच्छाई भी बा और दोनों हमनी के जब तक ना जानी जाएगा फ़ोन के ना लेवे के चाहिए। तो दोस्त लोग हम दोनों बताएं अच्छाई बुराई लेवे के चाहिए तो फिर ना लेवे के चाहिए सब कुछ तार लोग आज के वीडियो देखला के बाद से क्लियर हो जाए। तो चलो लोग भाई लोग बिना देर किए ये वीडियो करता नहीं शुरू आ बताओ तनी एक सब फीचर। तो भाई लोग सबसे पहले हमनी के देखल जाई एक डिस्प्ले एमें तहार लोग 6.8 इंच के फुल HD प्लस IPS डिस्प्ले देखे के मिल जाई जौन की डॉट नॉच के साथ बा। तो डिस्प्ले देख लो भाई डॉट नॉच बा काफ़ी हद तक अच्छा बा 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट बा 180 हर्ट्ज टच सैंपलिंग रेट बा। तो और का चाहिए भाई डिस्प्ले के मामले में भी काफ़ी हद तक अच्छा बा डॉट नॉच दिले बा जैसे उसे प्रोग्राम नहीं दिले तो डिस्प्ले भी अच्छा बा और IPS डिस्प्ले ही दी इतना दाम पर ज़्यादा हमनी के डिस्प्ले से उम्मीद नहीं रख सकत भाई दाम भी कम लगा तो डिस्प्ले काफ़ी हद तक हमारा सही लागल। देखो लोग भाई लोग एगो फोन लेला के बाद से सबसे बड़का जरूरी होला ओकर प्रोसेसर काहे से नॉर्मल टास्किंग के साथ थोड़ा बहुत गेमिंग भी करे पड़ेला। तो एमे लागल बा मीडियाटेक के G99 वाला प्रोसेसर। ये जो मीडियाटेक के G99 वाला प्रोसेसर बा 6 नंबर बेसिक प्रोसेसर जानल में तुम लोग नॉर्मल में गेमिंग कर सकेला लोग मतलब कि गेमिंग वगैरह तो ठीक ठाक ही कर सकेला लोग। अच्छा बा प्रोसेसर बहुत ही अच्छा बा ई दाम पे तो बेहद ही हम अच्छा कहें प्रोसेसर को भी। तो चलो लोग भाई लोग तनी बैटरी के तरफ भी ध्यान दे दी जाए। एमे तालो के 6000 mAh के बैटरी देखे के मिल जाई जोन की 18 वाट के फास्ट चार्जिंग के सपोर्ट करला और चार्जर भी तालो के बॉक्स में देखे के मिल जाई। एक बार तू लोग अगर अपना फोन के चार्ज कर लेता लोग तो बहुत ही आसानी से अगर तू लोग नॉर्मल यूज करता रहो लोग तो 2 दिन के बैटरी बैकअप दी। ज़्यादा यूज करता लोग तो 1 दिन के गेमिंग पर 4 घंटा का बैटरी बैकअप दे दी और एक बार फोन के चार्ज करे में 2 घंटा तक समय लग जाए। तो देखो लो भाई लोग एजा चार्जर भी कम ने कहा मतलब 10 वाट करने के दिला 18 वाट के सही है बा 6000 mAh की बैटरी बा। तो बैटरी के मामले भी काफ़ी हद तक अच्छा बा। लेकिन भाई लोग देखो लो टेक्नो के फोन से एगो प्रॉब्लम हमनी के हमेशा रहेला कि ओकर बैटरी देखने जा 6 से 7 महीना बाद से खराब हो जाला और चार्जिंग पिन में भी कुछ ना कुछ प्रॉब्लम आवेला। तो ई तनी प्रॉब्लम होला तो एक तू लोग झेल सकला तो फोन के बेझिझक ले सकला। और सारा बात तो बाद में जानल जाई तनी एकर कैमरा के तरफ ध्यान दे दी जाए। एकर बैक में तालो के 50 MP के डॉल कैमरा देखे के मिली डॉल फ्लैश लाइट के साथ फ्रंट में 8 MP के कैमरा देखे के मिल जाए। तो कैमरा क्वालिटी से तू लोग ज़्यादा उम्मीद मत रखे लोग डिसेंट में फोटो ई उठावेला और टेक्नो के फोन वैसे भी कैमरा ओकर कोनो खास अच्छा भी ना होला। ओकरा बाद से मतलब देख लो 50 MP बैक वाला तनी नॉर्मल बा फ्रंट वाला और भी ज़्यादा तनी अच्छा ना आई। तो टेक्नो ओकर के फोन से तू लोग कैमरा के उम्मीद मत रखे लोग बिल्कुल भी। देखा लोग भाई लोग एमे तहार लोग के डॉल स्पीकर देखे के मिल जाई जौन की DTS ऑडियो वगैरह के साथ में आवेला। तो स्पीकर के क्वालिटी भी अच्छा बा डिसेंट बा लाउड बा और साथ में एमे हेडफोन जैक वगैरह देखे के मिल जाए ई भी काफ़ी हद तक अच्छा बा। साइड माउंटेड फिंगरप्रिंट दिले बा ई भी काफ़ी हद तक हमरा अच्छा लागल भाई मतलब साइड माउंटेड फिंगरप्रिंट वगैरह सब कुछ दिले बा टाइप C दिले बा और भी बहुत कुछ बा ई फोन में। देखो लोग भाई लोग ई तहार लोग के एक एक वेरिएंट में देखे के मिली 8 128 वाला वेरिएंट तहार लोग के बस एक एगो वेरिएंट देखे के मिली और एक और तू लोग रैम के बढ़ा के कर सकेला लोग 13 GB तक 5 GB तक तू लोग अपन इंटरनल स्टोरेज के लेते हुए रैम के बढ़ा सकेला लोग। और टेक्नो वाला कहता है ऐसे हमनी के फोन 100% फास्ट वगैरह हो जाना से मतलब बिल्कुल ही गलत बात ऐसा कोनो भी बात ना होला। उल्टे में हमनी के स्टोरेज ले ला 5 GB तक तो इससे का ही फायदा हमनी को भाई उल्टे में नुकसानी बा। वर्चुअल रैम से कोनो भी ज़्यादा फायदा नहीं है थोड़ा बहुत फायदा बा और ज़्यादा कोनो खास करके वर्चुअल रैम से फायदा नहीं है। LPDDR4H के रैम दिले बा UMP-C वाला स्टोरेज दिले बा तो ई भी काफ़ी हद तक अच्छा बा। NFC वगैरह के भी सपोर्ट एमे दिले बा। देख लो भाई लोग ई फोन तालो के आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 12 पर मिल जाई जौन की काफ़ी हद तक अच्छा बा। ई भी लेटेस्ट मांगल जी अपडेट वगैरह के उम्मीद कोनो ज़्यादा हमनी के नहीं जा रख सकत टेक्नो के फोन से ई बात हमनी के पता होए के चाहिए। 213 ग्राम बा आ लुक वगैरह के मामले में भी ई फोन काफ़ी हद तक अच्छा बा कोनो खास उतना मतलब कि खराब भी नहीं है और दाम के हिसाब से तो लुक वगैरह भी हमारा अच्छा लागल बहुत हद तक। देख लो भाई लोग ई फोन के तू लोग अमेजन से परचेस कर सकेला लोग ई तहार लोग के 11,000 में देखे के मिल जाई और 12,000 में यदि देखे के मिलता लेकिन ऑफर वगैरह लगाओ तो 11,000 चाहे 10,000 में भी देखे के मिल जाए। तो ये फोन उतना अच्छा भी ना कही खराब भी ना कही काहे से टेक्नो के फोन से हमने को उतने उम्मीद रख सकते हैं चलो तो ज़्यादा दिन ना चलो तो कुछ भी ना लिखो फेंको फोन रहा कबो भी खराब हो जाला टेक्नो के फोन ऐसे कोनो हमने को उम्मीद नहीं रखल जा सक टेक्नो हो चाहे इन्फिनिक्स हो गल इस सब के फोन बिल्कुल भी ना चलेला मतलब जितना दिन चलल चलल ना चलल तो बाद
से फेंके पड़ जाला। तो ई बात के हमनी के समझे के चाहिए, मटेरियल अच्छा से यूज ना कइल जाला। तो ई तू लोग बात के झेल सकत तारा लोग, तो सही बात टेक्नोफोल चल जाला चाहे ना चलला एक बारे में तो तू लोग के अच्छा से विस्तार से हम बतैले बनी एगो वीडियो बना के, तो लोग जाके देख सकेला लोग टेक्नो इन्फिनिक्स के फोन से। हमनी के ज़्यादा उम्मीद नहीं जा रहा, फिर भी अगर तो लोग लेवे चाहता लोग तो बेझिझक ले सकता लोग, कोनो ई फोन में ज़्यादा दिक्कत नहीं है दाम के हिसाब से। आ रहल बात ई 4G फोन है भाई लोग, ई 5G फोन ना होता, 5G ना वैसे कोनो भी दिक्कत नहीं है भाई, 4G फोन है। अभी इंडिया में हर एक जगह हर एक गाँव मोहल्ला में 5G आए में बहुत ज़्यादा समय लगी, तो 5G आए में समय लगी चाहे आ भी जाता ओकरा से पहले भी, तो हमनी के देखे में जाए कि ओकर रिचार्ज मांगे तो ना करा पाए जा। प्लस देखो लो भाई लोग कोनो भी फोन हो गया 1 से 1.5 साल तक चलता, आजकल के फोन उससे ज़्यादा नहीं चला, कुछ ना कुछ प्रॉब्लम आ जाता तो खराबे हो जाए फोन, तो फिर दिक्कत ही का ले सकता लो। देख ले लो कैसन तालो के सुझाव आई बात के कमेंट करके बतेलो, हम कमेंट के जरूर ही पढ़े हम। तो भाई लोग देख लो वीडियो के ज़्यादा लंबा ना खींचे, मेरे साथ वीडियो करता नहीं समाप्त, मिले तहरा लो से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।